जेतना दर्द सिला टूटे पन होला। काका भौजी काका कौन चीज टूटला पे दर्द ना होला? सिला टूटे पन होला। जब पिया वह डाले लगाई के हाँ तो का हाल बा भाई लोग, मासा कहता है चलो स्वस्थ हो बा मस्त हो बा अपना अपना काम में व्यस्त हो बा। तो भाई लोग तान्या झाट सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ ना। तान्या झा भौजी खानी एगो और भौजाई आ गई बिया, जौन गाना ऐसन ऐसन गावत है ना कि सुन के माथा चकरा जाई। हमारे मतलब आपको बस आवल जाई वीडियो में भौजी के करल जब फैलाई। दिल देके कौन देखो ये रसीला, तारा नाम पर लिख दे मैं पंजीला। ओ जड़ी के तारा बाप के नाम है जिलवाई। दिल देके कौन देखो ये तार जिलवा बतावा। देखा भौजी पर्सनल बात, गाना गुनी के चक्कर में आके आप मत बतावा, ठीक बा? अरे बोलो तुम क्या लोगे राजा। तू राती के का देलू और का तार पियावा ले लाकर बाजू हमनी के जानब जरूरी ना बा। सखी हम हवा में पूरे को बिके रहे। अच्छा तो तहार कहा के मतलब ही बा कि तू देते रहू हो पियावा लेते रहे हो, लेकिन हथवा में वो एक बीतते रहे हो। कर वहीं चौदह एक बीतता के सामान तक खाली रोहन से बहानी टंगे सखी रात घूमे भतार रोज लंगे अच्छा तो एकर मतलब तारा भतार में बड़ा कमी बाए भौजी। तू देते रहू हो पियवा लेते रहे हो, लेकिन ओकर सामान एक बीते रहे हो, अब नंगो घूमत। तो एगो बात माना हमार क्या के हमरा से कलबिया, जब जब काबू तब ले हम। अरे जेतना दर्द सिला टूटे पन होला। काका भौजी काका कौन चीज टूटला पे दर्द ना होला? सिला टूटे पन होला। जेतना दर्द सिला टूटला होला। अच्छा हाँ ये तो सुन ले रानी कि दिल टूटला पे दर्द होला, लेकिन सिल टूटला पे अगर बंचो दर्द होला कि ना वाला भौजी हम ना जानता नहीं। अगर खातिर सॉरी। चहिया आई बारात टोली में